तुका, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। वा। चराचरी माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। हा। संत शिरोमणी सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, याडी सामकी माता। वा भाई वा। प्यारे भाईयो, नित्य नवे मात्र निमतेती। हा। आपणे माईती बापू चलो गो, 13 दन वेगे। अन वरे तेरवी निमतेती कार्यक्रम। हा, हा। दनभर अन्नदान वेगो, फर ज्ञानदान। हा। तो संत के दिने, यासाठी केला होता आटा, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चितीनी पावलो विसावा, खुंदलिया धावा कृष्णेची. कारण की बापू चलो गो, अब फेर होटो आयवाळो छेनी। मिट्टी का पुतला मिट्टी में जाए, फिर नजर नहीं आए। वाह, ते वाह। माध्यमेर माईती। हा। तमने न हमने न सेन आज अतराती से आपण हरिभक्त परायण जेन आमंत्रित किदे। ओ आता वेळे माईती वेळ काढताणी आता जमा वेगे। ज्ञानोबा परसराम चव्हाण है, बापून जान आज 13 दन वेगे। आणि प्रकाश महाराज होलगिरा, मारुती महाराज लेंडवाडी, मारुती महाराज ढोळकेवाडी, हरिभक्त परायण हमार ढेना महाराज रेवाळ भाऊतांडा आणि तांडेमाईर नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, सदस्य, माता पिता आणि जना बापू येविला तो रोप लाविला, त्याचा वेल गेला गगनावरी. चार बेटी आणि दी बेटाने जन्म देताणी, काबाड कष्ट करताणी, नानेती मोटो करताणी बापू चलो गो। अब बापू होटो आवाळो छेनी। सुग्रीव ज्ञानोबा चव्हाण, लवू ज्ञानोबा चव्हाण, दी बेटा वेताणी हाई कार्य घडान लाये। एनु सेन धन्यवाद देताणी कार्यक्रमेन सुरुवात करूचू। सेवा बळो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव, हाते माही लगी देवी रे। पुरुषेर बळायो नारी रे, भर मुठी खादो। हा, प्रेमदास मार तुकारी। सद्गुरुनाथ महाराज की, सत्य सगुणा माता, गोपाल कृष्ण, पवन सुत हनुमान महाराज, गुरु रे प्रेमदास महाराज, रघुपति राघव राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव बोल बोल। पावन सीताराम। हे रघुपति राघव राम पतित पावन सीताराम। हे पावन सीताराम पतित रे। बोल भाई। पावन सीताराम। रघुपति राघव राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राम पतित पावन सीताराम। हो, राम रे टाळीन रावणेन मारो। कृष्ण रे टाळी रे कंसेन मारो। लाज बचारो मारो श्याम पतित पावन सीताराम। हे रघुपति राघव राम पतित पावन सीताराम। हे सीता वेताळी रामे घर आई। वा भाई वा। पापी रावण रो याडी दिवो लाई। मारना की विषारी साप पतित। हे रघुपति राघव राम पतित पावन सीताराम। हो, द्रुपदा वेन पांडवे घर आई। वा भाई वा। दुःशासनेरी याडी पिंडी फोडाई। बोल भाई। हे मारना की विषारी साप पतित। पावन सीताराम। हे रघुपति राघव राम पतित पावन सीताराम। हो, हो। केलाग। हा। जब जब धर्म पे होती है हानि, वाह भाई वाह। तब जन्म लेती उमा भवानी। हा, हा, हा। प्यारे सज्जनो, हा। संत केलाग, आपुलिया हिता जो ऐसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। कारण की हा। बापू चलो गो। चले। खोटो आयवाळो छेनी। आयेनी। आपण सहन केरेचा। हा वा। की संत केलाग, करताय है भजन सांभळताणी हरिभक्त पारायण हमार गुरुवर्य मारुती महाराज लेंडवाडी येनु सामती 21 आणि हरिभक्त पारायण हमार गुरुवर्य हमार मामा दगडू महाराज, मामा रेवाळा तेरो सामती सुद्धा 21 रुपया जो दिने। एक हातेती सेवा भाया आणि एक हातेती आस, आशा करू सेवालाल महाराज की जय। करताणी ई जीवन बार बार मळेवाळो छे, मळेवाळो छे। कोनी कोनी रे मनियो माय जारी छे, छे रे मनियो माय जारी। ए गुता मत रे मनियो माय जारी, गुता मत रे मनियो माय जारी। काळ कन कन आव रे हरी हरी काळ। वा भाई वा। कन कन आव रे हरी हरी। वोत छडायेनी कोई रे बाप याडी वोत। छडायेनी कोई रे बाप याडी। वा रे जोडी। ए, नाम ले पर छडावत वनमाळी नाम। वा भाई वा। ले पर छडावत वनमाळी। वा रे हरी। हो, हो, हो। कोण दिवस येईल कैसा? नाही देहाचा भरोसा. नाही देहाचा भरोसा. कारण की भगुभ्या। हा। नको नको मना गुंथू माया जाळी। काळ आला जवळी करसोया। कारण की ये काळे माईती बचायवाळो कोई छेनी। बचायेनी। आणि बाप याडी कतराई तमाम सगा सोयरा कतराई पकडे तो ऊ छोडेवाळो छे, ऊ छोडेवाळो छे। करताणी, हाई भजन सांभळताणी भगवान परसराम चव्हाण, ओ बापुरो बारक्या भाई वरू सामती 101 रुपया आणि वंद्रे सातोसात सुभाबाई शेषेराव जाधव हमार मामी ओर सामती सुद्धा 21 रुपया वो दिने। एक हातेती सेवा भाया आणि एक हातेती आस, आशा करू सेवालाल महाराज की जय। कुणसो दन कसो केर आये, हाई केतो आळो छे, केतो आवाळो छे। काई हे गोरे कु काई वेगो, मारे नायकेन काळ कु घेर लेगो। वा भाई वा। मारे नायकेन काळ कु घेर लेगो। ए काई हे गोरे कु काई वेगो, मारे वेगो। कारण की हा बा। कोण कुणसो दन केरो कसो निकळे। हा, हा। हाई केतु आयेनी, हाई केतु। आहे। जन्म कळ जाय मनख्यान। हा। जन्म एकांदी वेळेस कळ जाय। आज बाई डिलेवारी हेवाळ छ न, छोरा हो चाहे छोरी हो, हाई कळ जाय। मात्र मरण केनी कळो कोनी, मरण केनी कळो। कोनी। करताय हाई भजन सांभळताणी हमार श्रीमान महाराज रेवाळ लेंडवाडी येनु संती सुद्धा 21 रुपया वो दिले एक हातेती। सेवा भाया एक हातेती द्यास, आशा करू सेवालाल महाराज की जय। काई हे गोरे तू। बेटी रोरी तारा पोता रोवारे रे। मायेरी आशा हमारी वडगी रे, मायेरी आशा हमारी वडगी रे, मायेरी आशा हमारी वडगी रे। काई हे गोरा तू, काई हे गोरा। ए भाई रोरे तारी भेन रोवारी रे। भाई रोरे तारी भेन रोवारी रे। भाई रोरे तारी भेन रोवारी रे। भाई रो प्रेम फूल मळेनी रे। भाई रो प्रेम फूल मळेनी रे। भाई रो प्रेम फूल मळेनी रे। काई हे गोरा कु, काई हे गो मारे। तारी जलम जोडारी राणी काई रोवारी रे। जलम जोडारी राणी काई रोवारी रे। जलम जोडारी राणी काई रोवारी रे। काळेरी उडी कुकाई पडी रे। काळेरी उडी कुकाई पडी रे। काळेरी उडी कुकाई पडी रे। काई हे गोरा कु, काई हे गोरा। प्यारे भाइयो, से परिवार, चव्हाण परिवार ऊपर दुःख अन दुखेरो डोंगर कोसळगो। वाह। आणि संत तो केला, काय केला? ज्याचे होते त्याने नेले, त्यात तुझे काय गेले? कारण की जनाबाई विकास चव्हाण रेवाळ हमार भेन आतेर, ओनु संती सुद्धा 11 रुपया वो दिने एक हातेती। सेवा भाया एक हातेती द्यास, आशा करू सेवालाल। अब भेन आणि भाई रो नातो रेगो, भेन भाई रो नातो। वीरा टाळो मत कोनी रे भेन तुम तार वीरा। टाळो मत कोनी रे भेन तुम तार। टाळो मत कोनी रे भेन तुम तार वीरा। टाळो मत कोनी रे भेन तुम तार। वीरा बापू दिसेनी रे रोऊ धारो धार वीरा। बाबल दिसेनी रे रोऊ धारो धार। टाळो मत कोनी रे भेन तुम तार वीरा। टाळो मत कोनी रे भेन तुम तार। हो, हो, हो। ए वीरा, ये आंगणेर माई जना म आऊ, जना मारो बाप दिसा जाव। आब दिसेनी। आब दिसेनी। ये म्हणते बाप। मार बाप जर मन के दिनो सवार आऊचू, हा, वा। तो म बापेर वाट देखती ती, कना आय, कुणसे आटू माईती आय मारो बाप। हा, वा। हाई म देखती ती, आब केन देखू, आब केन? आज संत के दिने बाप स्वामी हा तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, बापा विना भिकारी, बापा विना भिकारी। करताणीन संत आपणेन कळान केरे, प्यारे सज्जनो। संत कळान केरेच की पुनरपि जन्म मळे करन भरोसो छे, भरोसो। संत केलाग, जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे. तो हा, से पब्लिक जागेर जागे बेसो, केनी धक्को लागेवाळो छेनी। कारण की भगवानेर नामेर माई काळेर हिम्मतच छेनी होता है। जे से है ना, जागेर जात बेसो। संत केलाग, जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे. आणि शहाणे करून सोडावे सकळ जन. कारण की हा। मारुती महाराज केलागो। हा, हा। मारुती महाराज केलागो, राम भाटा फेको, राम भाटा फेको आणि पाणी माई बुडगो। वा। आणि रावळेर नामेती भाटा पाणी म तरगो। पण भाटा हनु तरो कोनी। भाटा कना तरो, जना आयद्या सेतु बंधन चालू। वा। जना लंकार लोकुन कळगी वात की रामेर सेना चल्यारीच केलागो। आणि ये तो आपणेन आपटेवाळ छेनी। रावणेर सेना धाटे धाटे गे, आणि रावणे केलागे, सेनापती, आपणेन मानेवाळ छे केलागो। पच, अरे, वोती म बलवान छु केलागो। अरे, वोती भाटा तररेच नी, वोती तरच केलागो। पच चालो केलागो, सोबत लायो, सोबत लायो आणि भाटा पर नाम काढ नाको। आणि वो भाटान केलागो, ए भाटा, देख केलागो, तू जर डुबो तो तोन रामेर सोगन छ। काय केलागो? ए भाटा, तू जर डुबो तो तोन रामेर सोगन छ केलागो। जना भाटा रामेर सोगन कु खाय, उतरगो। अहो भाटा रामेर नामेती सुद्धा तरो कोनी। एक दन वो नळ निळेन श्राप रे वो ऋषीरो, वो ऋषीरो श्राप रे करताई वो भाटा तररे ते, करताई संत आपणे कळान केरेच, कळाताई केरे। धानाबाई अंबादास चव्हाण, रेवा आतेर हमार मासी वर संती 11 रुपया जो दिदे खातेती सेवा भाया। याडी मर्यामा देवी अनेक हाते दिया आशा करू। सेवालाल महाराज की जय। नारदेरे गळे माई वीणा छ रे, देरे गळे माई वीणा छ। तिन्ही तारे माई वीणा फररोच, तिन्ही तारे माई वीणा फररोच। स्वर्ग लोक माईला फररोच हुआ। स्वर्ग लोक माईला फररोच। वारे। जना स्वर्ग लोकुर माई वीणा फरे लागो नारद मुनी। पंडू राजार भेट वेगी। युवराज भास्कर जाधव, ओ हमार झिलकरीन सुंदर आज झिल लेरेच करताई 21 रुपया दिने, वो दिने खातेती सेवा भाया अनेक हाते दिया आशा करू। सेवालाल। पंडू राजा केलागो, पंडू राजा केलागो, ए स्वामी नारद स्वामी, तू तिन्ही ताल फरीची केलागो आणि मृत्यू लोकुर माई मार पाच बेटा छ। धर्म, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि ओंदुर धर्मपत्नी द्रौपदा आणि मार पत्नी कुंती छ केलागो। 99 यज्ञ करनाको आणि 100वा यज्ञ करे मार इच्छा हेती, मात्र कोण दिवस येईल कैसा, मार काळ झपट मार दिनो आणि म मरगो। मात्र केलागो, थोडसेको पुण्य मन कम पडरोच। अन मन हाई वात मार बेटबेटान केद की राजसूय यज्ञ करो करतानी नारद मुनीन निरोप पंडू राजा दिनो। पंडू राजा दिनो। पंडू राजा दिनो आणि नारद मुनी जना मृत्यू लोकुर माई आता धर्मराजान केलागो, राजा, तार बाप मरण खूप काही दन वेगेच केलागो, ओन तकलीफ छेनी, मात्र ओरे देखत पापी लोकुन तकलीफ करे जको है देखसो आरो कोनी। आणि तमने राजसूय यज्ञ करो केच, करो। पांडव किदे यज्ञेरी तयारी रे, तम सांभळो ना रे। हे पांडव किदे यज्ञेरी तयारी। कैलासवासी ज्ञानोबा परसराम चव्हाण। ए भगवान, एक मूर्ती तारे कन मेली छ, ओर आत्मान शांती पुनरूपी जन्म द। हाई अर्जी अरदास तारे कन कररे छा, ओर नामेती, ओन कती कमी पडी है मत। ओर नामेती 101 रुपया, ओ दिने एक हातेती, सेवा भाया अनेक हाते दिया, असा करू। सेवालाल महाराज की जय। जया सुदेन शिपाईन केलागो, शिपाईयो, तू जो आणि द्वारका गामेर माई हमारो भगवान कर्ता हर्ता छ, ओन हाई निरोप दे दे, ओन निरोप। पांडव की देव यज्ञेरी जया सुद जारो द्वारका गामेन। वा भाई वा। कृष्ण भगवान निरोप देन। बोल भाई बोल। धर्म बलायो तोन घरे। हो, हो, हो। हा, मीराबाई दादाराव आडे हमार मासी, ओ जगदंबा देवीर पुजारी, ओर सामती 11 रुपया जो दिने एक हातेती सेवा भाया, याडी मर्यामा देवी अनेक हाते दिया, मार हे भाई सेवा ओ बापूरे चरणी, आप बेटे जको माता पितारे चरणी मेलताणी, थामेरो प्रयत्न करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, आणि आईवाई भेट। लवू ज्ञानोबा चव्हाण आणि आचे प्रकारेती तम सांभळरे छो आणि वो सांभळारे छ। अतरा बोलता लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल भगवान की, आप सत्य सगुणा माता की, गोपाल कृष्ण भगवान, पवन सुत हनुमान, ओम नारायण नारायण नारायण, ओम नारायण नारायण नारायण। बोला। ओम नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण। हो, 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 हो। जरा ए भगवानेर नामेती। आव। जेन कयादू आणि हिरण्यकश्यपू राक्षसेर अवलाद र। आव। मात्र कयादू गर्भवती र आणि भगवान नारायण नारायण हाई आवाज ओ गर्भेरे, ओ बाळेरे काने पडगो करताईन धुर्य प्रल्हाद जन्मेन आयो। आणि ए नामेती आज तमार हमारे मुंडाग धुर्य तारा हेन चमकरो छ, धुर्य तारा हेन। हाई जीवन आसो अनमोल मळो, भगवान आसो बणायो, येन आसो। ये जीवनारी देख रचना मुरली वाळो काना रे। तारे कन अग्नि, तारे कन धुळी। ओमा भरोच पवन पाणी रे। ओमा भरीच 36 राजळी। ये ईश्वरी किदो रचना। आओ। जना भगवान तमार हमारे जीवनेर जना रचना किदो। वाह। तारे कन अग्नि, तारे कनच धुळी, तारे कन पवन पाणी। हा, वा, वा। ओर माई 36 रांगळे बसारो प्रभु। आणि तमनेन हमनेन घडतोळा हाई घर आपण जना पाया बांधे। मात्र प्रभु आपणे मळावतोळा आंगडा कळस बणायो, आंगडा कळस है। तारे कन अग्नि, तारे कन धुळी। जठर अग्नि बसारो। अब शियाळू दन आवच, ओर माई तमने अनुभव केदू छु। आपण हा किदे तो मुंडे माई धू निकळच। आपण मुंडे माईती फुकारे तो शियाळू माई मुंडे माईती धू निकळच, मुंडे माईती धू। आणि असो प्रभु तमनेन हमनेन बणायो, तमनेन हमनेन। गुजस्थाने म तारो गणपती बेटो, हरदे म महादेव स्वामी रे। निंदेरे माई ब्रह्म सुतो। हा, हा। 17वी न छुटो रे पाना मुरे। चला, ई अनमोल शरीर तमारो हमारो बणाताणी भगवान। आध्यात्मिक विषय असो छ की महाराज के लागो, एरमाई राम, एरमाई लक्ष्मण, एरमाई रावण, ये राम जन, एरमाई हनुमान। हनुमान म्हणजे मन, लक्ष्मण म्हणजे लक्ष तम हम देखरे, आणि रावण म्हणजे रीस। रिसेन रावण के दिने, रिसेन रावण। आणि मन ई उडाऊ छ, हनुमान जसो उडान मारच, तम हम आपलो मन जर केला हो चाल गंगाखेड, मन क्या गंगाखेड चलो जाव। मन केतलो चाल लातूर, लातूर चलो जाव। मात्र वो मनेरो एक बाप ओरो, ओर नाम विचार, ओर नाम विचार। करताई प्यारे सज्जनो, विषय तो असो राजू शेठ नेर लगाडे, मंडळीरो से पब्लिकेरो केळो छ की राजू शेठ न किदे का आणि करेर छ का? एर माई बोलो करताणी सारी पब्लिकेरो केळो छ। धर्मराजा कन जयासुत चलोगो आणि मात्र ओर कन एक आंगाड्या चिटिया मेली। जेन मगन देश कच, मगन देशेर माई जरासंध नामेरो राजा अंकार मचा मेलो, हनु भजन चाले देनी, पोथी पुराण वाचे देनी। आणि बोलून पकड पकडन मार आणि कुंड मेलो, 22,000 लोकून बंदीशाळेम कुंड मेलो, बंदीशाळेम। कृष्ण भगवान जयासूत पगे सांगती चलेगो आणि जरासनेरो चिट्टी माते सांगती आई। कृष्ण भगवान उठो आणि धर्मेरे दूतेन शिपाईन दिटो। करताईन धर्मे सामो आयो आणि धर्मराजा सामो आताणीन के लागो, भा राजू शेठ न करेच वात खर छ, मात्र के लागो, येन खूप काही सामुग्री करू आज, सामुग्री गोळा करू। आणि वरे माई एक अंकार मचा मेलोच राजा। ओ जरासने मारू लागच। जना धर्मराजा के लागो, भा जरासन कुण छ, वर उत्पत्ती कत्ती आई, उ केर पेट जन्मेन आयो, हाई मन केताणी वता, केताणी। चला, धर्मराजान कृष्ण भगवान वात केरो जवाब। करताणीन, हाई भजन सांभळताणीन हमारो सुदाम परसराम चव्हाण, ओ बापुरो भाई, ओर सामती 51 रुपया दिनो, उ दिनो एक हातेती सेवा भाया याडी मर्यामा देवी, अनेक हातेती आस आशा करू। सेवालाल महाराज की जय। हम काशी राजारी दोई भेन, हम काशी राजारी रे दोई भेन। हम मंडपेम जमाये दोई भेन। हम मळायेम जमाचा दोई भेन। जना काशी राजार दी छोरी आवळी जावळी जलम मेली। हा। एकीर नाम गुण सुंदरी आणि एकी नाम सुलोचना अशी र। वाया लावगी। बाप के लागो, म इंद्रो वाया हनु करेवाळो कोनी। कोई भी आये आणि रणेर माई लढाई करताणी ताणी जितन ले जाय, वोन वो छोरी देवाळो छ, वोन छोरी करताणी हाई भजन सांभळताणी यमुना माणिक जाधव, ओ बापूर मोट छोरी, ओर सामती 101 रुपया वो दिने, एक हातेती सेवा भाया, अनेक हातेती आस आशा करू सेवालाल। थाम काशी राजारी रे दोई। थाम मन बेम जाए दोई भेन। थाम रणेम जावाछा दोई भेन। ए हरी। आओ। चला दोई भेने। सारी पत्रिका फेर दिनो। अरे! काशी राजा। हा, हा। मात्र भयस्त्री नामेरो राजा। एक राजा, भरस्त्री नामेरो राजा, मगध देशेरो। वोर कन असो र, वोर घोड हानू आदर वडते चालेवाळ, आणि वो रथे बेसन आयो, बेसताणी ना। दोई छोरी लवटान ऊ लेगो भेने। ओ रे माई धीरे लेगो भेने। आओ। चला वो राजा लढाई मारताणी लेगो, कैक राजा वोर लार लागे मारेन, मात्र सेन हराताणी मगध देशेन लियाय, मगध देशेन। करताणी हाई भजन सांभळताणी सुदाम परसराम चव्हाण, ओ बापुरो भाई, वोर सामती 51 रुपया वो दिने, एक हातेती सेवा भाया, अनेक हातेती आस आशा करू सेवालाल। महाराज की जय। हा, भगवान परसराम चव्हाण, ओ बापुरो बारक्या भाई, वोर सामती सुद्धा 51 रुपया वो दिने, एक हातेती सेवा भाया, वोर अनेक हातेती आस आशा करू सेवालाल। महाराज की जय। राजा ल्यायो, चले ती दन बिताईन चले गे। धन संपत्ती खूप काई छ, मात्र बालबच्चा छेनी, बालबच्चा। राजा विचार किदो मने मा। फरे लागो देखावने मा रे राजा। चंडक ऋषी भेटो राजान। का फरारो जीवने मा रा। वा रे जोडी। राजा पूछो, राजा, ऋषी पूछो, का फररोची? मात्र ऋषी बेटो तो जको झाड आंबारो न। हा बा। वतरार माई एक आंबा पडगो। अरे! आणि ऋषीर हाते माई आवगो। जला ऊ केलागो, काई करू महाराज? दी तांडरी छ, एक छोड दी छ केलागो। 12 वर्ष वेगे वायान, बालबच्चा छेनी। वोरे सारू काई करू, घरे म उदासी वाटरी छ करताई फररो छू करताई। पछ वो ऋषी केलागो, ए राजा, हाई आंबा ले जान तार दोई राणीन खाईन दे द, तोन बाळ जन्मेल आवच, जन्मेल। जला राजा आंबा लेताई घरे आये आणि वो आंबान काटन दोई राणीन आदो आदो खाईन दे दिनो, खाईन। जला दोई राणी गर्भवती रेगी, गर्भवती रेगी, दने ती दन वाढरे, दने ती दन। काई करू जटाळी बाई, दन चाले। दन चाले। दन दिये दन वाडो चाले। वा भाई वा। दन दी दन वाडो चाले। अरे भिंगरी। नऊ मिना ये नऊ दन वेगे। बोल भाई बोल। नऊ मिना नऊ दन वेगे। आदो आदो बाळ जलम दिने। आदो आदो बाळ जलम दिने। जना बाळ जलमेन। आदो आदो म्हणजे एकच हात, एकच टांग, एकच कान, एकच आखी आणि नाके माईती आदो चिरान असो अवचित बाळ जन्मो। जना दोई राणी खुशीम हेती, नाराज वेगी, राजा नाराज वेगो, रोयेन लगे, रोयेन। लागे। बाळ नऊशे दिमागी याडी कसो जन्मो। बाळ नऊशे दिमागी कसो जन्मो। आदो आदो बाळा कुकाई जलमो। आदो आदो बाळा कुकाई जलमो। असो बाळ काई करिया केलागो? राजा शिपाईन केलागो, येन टकराम गुंडाळो आणि गामेर भारे फेको। गामेर भारे खारीम लेजान फेक दिने। मात्र जेर नाम जरा ओन याक्षिणी कच, उ रातेर 12 वाजेन वरो रहिवास रवत ओस ठिकाणे प आवगी आणि ओ बाळेन टकडान आदे आदे बाळेन लेताणी अमृतेर कुपी नाकन बाळेन जोड की, बाळेन जोड। बाळेन जोडते बराबर बाळ रोयेन लागो, रोयेन। दूध पीदो के कोनी रे लाडल्या सो। दूध पीदो के कोनी रे लाडल्या सो। ओ कुणशी याडीन पीदो लाडल्या सो। ओ कुणशी याडीन पीदो लाडल्या सो। अरे भाई। कुण सुंदरीन पान फुटो लाडल्या सो। कुण सुंदरीन पान फुटो लाडल्या सो। जेर नाम, वो याडीन पाना फुटो। अरे! आणि वोरे दूध पितानी बलवान वेगो। हा, हा। करतानीन एकीन बी हरो कोनी, सबितेन जीत जीततानी 22,000 लोकुन बंदी शाळेम कुंड मेलोच। आणि मार हा, आणि ऊ बंदी शाळेम कुंड मेलो, हाई वात कृष्ण भगवान जना धर्मराजान केलागो, ए राजा, असो बलवान छ केलागो। आणि मन सुद्धा ऊ जरासंध 17 वणा हरा मेलोच, मात्र केलागो। ओर मरण ये भीमेर हातेम छ न ये ले जाणू लागच न ओन मारे शिवाय वो राजान सुटका करे छे, वो बामणे उनुन वतेर वो राजा लोकुन छडाय शिवाय राजू शेठनेर शोभा येनी शोभा। हनु केते बराबर धर्मराजा केलागो, काई हरकत छेनी। अब कु जावचो तमार तम तिनी हेन विचार करेल लगे, तिनी विचार करेल। तिनी भाई विचार करेल रे, वो चाले देख वो लढेल। तिनी भेन विचार करेल रे, वो चाले देख वो। बामणेरो रूप लिदे बदलानो। पोती देख वो लिदे हातेम। चले जा रे मगन देशे। आओ, जरासंध राजारो हेतो रे नेम। प्रभाती उठन दान करेल। सारी लोकुन दान दे रे। हो, हो, हो। जरासंध राजा वतरा पापी रे भाडा। हा, हा। परंतु मनक्यार नाई वागो। अरे। वोरो प्रभाती उठ। हा। आणि गोर गरीब कोई भी रो, कोण दान करेरो हाई धर्म रे, प्रभाती उठन दान करे लग जाओ, दान करे ना। हे भाई सेवा वो बापुरे चरणी, आप बेटे जे माता पितारे चरणी मेलन थामेरो प्रयत्न करू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। मारुती महाराज लेंडेवाडीकर। चालो लवकर, टाइम डगर जरा। मारुती महाराज।